নমো তাস্সা ভগবতো অরহতো সম্মা সম্বুদ্ধাস্সা। নমো তাস্সা ভগবতো অরহতো সম্মা সম্বুদ্ধাস্সা। নমো তাস্সা ভগবতো অরহতো সম্মা সম্বুদ্ধাস্সা। আপাসন্দেহিনা তাস্সা শাসনে সাধু সম্মতে অমানুষ্যেহি চন্দেহি সদা কিব্বে সাগা রিবি পারেশানাং সাতাচান্নাং আহিংসায়া চ গুত্তেয়া yang দেশেসি মহাভীরো পারিতাং তাং বনমহে বিভাচ্চিচ্চা চ নামাতো সাকুমান্তা চ শ্রীমাতো চিকিৎসা ভিষা নামাতো সব্বাভূতানুকম্পিনো মেচ্ছা বুচ্চা চ নামাতো নাতাকাচ্চা তাপাসিনো নামাতো কাকু সন্দাচ্চা মারাসেনা পামাদ্দিনো পুনাগামানাচ্চ নামাত্তু ব্রাহ্মণাচ্চ ভূষিমাতো কাচ্চাবাচ্চাস নামাত্তু বিপ্পামুত্তাচ্চ সম্বাদে আঙ্গিরাজাচ্চ নামাত্তু শাক্যভূতাচ্চ শ্রীমাতো ইয়ো ইমাং ধম্মাং দেশেসি সাব্বাদুকা পানুদানাং এছাপি নিভূতালোকে याताभूतां विभाच्येषुं ते जना विशुनाथ महन्ताविदाशारदां हितां देवमनुच्चानां yang namaccanti gotamang vidyasaranasampannang mahantang vidasaradang ite sayesa sambuddha anika satakutiyo sabbe buddha samasama sabbe buddha mahiddika sabbe dasa balupeta besaraji upagata sabbe te patijananti asabhatta namuttamang seyanadhang nadante te parisasu visarada Dhammasakang pavantente loke apatibattiyang upeta buddha dhammehi attarasayinayaka battingsa lakhanupeta sithano vyanjanadhara vyamappabaya suppaba sabbete muni kunjara buddha sabbayunoete sabbe khina sabajina মহাপ্পাবা মহাতেজা মহাপায়া মহাবলা মহাকারুণিকা ধীরা সাব্বেশানাং সুকাবাহা দীপানাথ patittacha তানালেনা চা পানিনাং গতিবন্ধু মহাচাসা সারানা চাহিতেশিনো সাদেবাকাচ্চা লোকাচ্চা সাব্বেতে ফরায়না তেসাহাং শিরাসাপাদে বান্নামি পুরিসুত্তামে বাসাচা মানসা সেবা বান্নামেতে তথাগতে সায়ানে আসানে থানে গামানে সাপি সব্বদা সদা সুখেন রক্ষন্তু Buddha samtikara tuang Eitang rakito samto Mutto sabba vaisa Sabba roga vinimutto Sabba santa vavajjito Sabba veramatikanto Nibbuta satubang bhavang Tesang satsena silena kanti metta valena cha Devi me tumhe anurakkanto arogyena shukena cha
पुरातिमस्मिन् दिशाभागे शान्तिभूता महिद्दिका देवी मे तुम्हे अनुरक्षन्तु आरोग्येन सुखेन च दाक्षिणास्मिन् दिशाभागे शान्तिदेवा महिद्दिका देवी मे तुम्हे अनुरक्षन्तु आरोग्येन सुखेन च पश्चिमस्मिन् दिशाभागे शान्तिनागा महिद्दिका देवी मे तुम्हे अनुरक्षन्तु आरोग्येन सुखेन च उत्तरस्मिन् दिशाभागे शान्तियाका महिद्दिका देवी मे तुम्हे अनुरक्षन्तु आरोग्येन सुखेन च पुरात्तिमेन दातरत्थो दाक्षिणेन विरुल्हाको पश्चिमेन विरूपाक्को कुबेरोत्तरां दिशां चातारते महाराजा लोकापालाय शासिनो देवी मे तुम्हे अनुरक्षन्तु आरोग्येन सुखेन च आकाशत्ता च भूमत्ता देवानागा महिद्दिका देवी मे तुम्हे अनुरक्षन्तु आरोग्येन सुखेन च इद्धिमन्ता च ये देवा भाषन्ता इदशासने देवी मे तुम्हे अनुरक्षन्तु आरोग्येन सुखेन च सभ्येतियो विभजन्तु स्वगोरोगो विनाशातो माते भवतन्तरायो सुखी दीर्घायुको भव अभिवदनशीलश्च नित्यं बुद्धपचायिनो चात्तारो धम्म वद्धन्ति आयुवन्नं सुखं बलन्ति एतेन सत्सभाज्येन शक्तिमेते हन्तु सर्वदा एतेन सत्सभाज्येन सर्वदुःखा सर्वभय सर्वरोगा सर्वान्तराय सर्वबद्धवा विनाश्यन्तो एतेन सत्सभाज्येन भूतु मे ते जयमङ्गलन्ति साधु साधु साधु